ॐ श्री गणेशाय नमः। अथ श्री महालक्ष्मी ललिता स्तोत्रम्। चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी, जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी, व्यूहतेजोमयी ब्रह्मा नंदनी हरिसुंदरी, पाशांकुशेक्षुकोदंडा पद्ममाला लसत्करा, दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगज्वराः। तुष्टुबुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवा ऊचुः जय लक्ष्मी जगन्माता, जय लक्ष्मी परात्परे, जय कल्याण निलये, जय सर्वकलात्मिके, जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके, जय नारायणी शांते, जय श्री ललिते रमे, जय श्री विजये देवी स्वरी श्रीदे जयद्धिदे। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने, नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते। अणोरणोतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी, अतलां ते स्मृतौ पादौ वितलां जानुनि तव। रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता, हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यां शिरोमतां। दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णा भुजः शूरा, मरुतस्त्वेतौच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः। क्रीडा ते लोकरचना सखा ते परमेश्वरः, आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे। दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते, शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते। धर्माद्या बाहवस्ते च कालद्याहेतयस्तव, यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव। स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ, प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती। महीरुहास्तेऽङ्गुरुहा प्रभातं वसनं तव, आदोदया धर्मपत्नी ससर्ज निखिला प्रजाः। हृदस्था त्वं व्यापनी लक्ष्मी मोहिनी त्वं तथा परा, इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी। नमस्तस्यै महालक्ष्मी गजमुख्यै नमो नमः। सर्वशक्ति सर्वधात्री महालक्ष्मी नमो नमः। या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं, रुद्रं तथा सुराग्राश्च तस्यै लक्ष्मी नमो नमः। त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः। यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः। वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्मी नमो नमः। कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः। जया ललिता पाञ्चाली रमातन्वे नमो नमः। पद्मावती रमाहंसी सुगणाज्ञाश्रियै नमः। नमः स्तुता प्रसन्नैव छन्दयामास शब्दरैः। श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयसो धर्मसंभृताः, विद्या विनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः। पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः, पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति। राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः, भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धि उत्तमां च लभेन्नरः।
श्रीलक्ष्म्यार्पणमस्तु। लक्ष्मी प्रोक्तं प्रदोषकाले शिवस्तोत्रम्। श्रीलक्ष्मीरुवाच सायंकाले महादेवः पूजनीयोऽखिलैरपि कुरु भस्मोद्धूलनादि सर्वपापविनाशकम्। बिल्वपत्रादि सम्पाद्य यजदेवोत्तमं शिवं। प्रणामानि कुरु प्रीत्या शरणं व्रज शङ्करं। सर्वेष्वपि प्रदोषेषु पूजनीयः सदाशिवः। इदानीं सप्तमी योगे विशेषेणाद्य वर्तते। यः सप्तमी प्रदोषेषु शङ्करं पूजयस्यति न तस्य नरकावासो दारिद्र्यं च न सर्वथा। प्रदोषकाले भगवान् महादेवः सुराधिपः करोति ताण्डवं देवी मुपवेश्य शुभासने। ताण्डवाभिरतं देवं ग्रहनक्षत्रमौलिनं हृदि ध्यात्वा महादेवं पूजयस्व सुरोत्तमम्। अभिषिञ्च महादेवं लिङ्गरूपिणमव्ययम्। क्षीरेणाज्येन शुद्धैश्च जलैर्निहारसन्निभैः गृहीत्वा चन्दनैरम्यै शिवलिङ्गं समर्चय। एतैर्नवैर्बिल्वपत्रैरभ्यर्चय महेश्वरम्। धूपदीपादिकं दत्त्वा नैवेद्यं च समर्पय। प्रणामानि कुरु प्रीत्या शैवं पञ्चाक्षरं जप। कुरु नित्यं महादेव प्रीत्यर्थं करताडनैः। प्रीणस्व महादेवं शरणं याहि शङ्करं। शिवपूजार्थमालस्यं यः करिष्यति मूढधिः। स्वविहाय क्षीरमन्नं विषं पिबति सर्वथा। यदि तक्षसि साह्यान्ने महादेवस्य पूजनं तदा त्वया मयाप्यद्य दुःखं प्राप्त न संशयः। पत्रैर्जलैर्वा मन्त्रैर्वा पूजितः परमेश्वरः तुष्टो भवति गौरीशस्तमेवार्चय शङ्करं। धतूरकुसुमेनापि पूजितः शङ्करः स्वयं। ददाति परमं स्थानं योगिनामपि दुर्लभं। तस्मादुत्थायत्नेन पूजयस्व सदाशिवं। सम्पूज्य सायं विश्वेशं निष्पापो भव सत्वरम्। सायंकाले महादेवं यो नार्चयति शङ्करं स एव सर्वपापानामाश्रयो भवति ध्रुवम्। सायं त्यक्त्वा शङ्करस्य देवदेवस्य पूजनम्। यस्तिष्ठात्यपदं बोधि मग्नौ सौ नात्र संशयः। ऐश्वर्यं तु मया प्राप्तं शङ्करस्यैव पूजया। तादृशनेन कथं त्याज्यं त्वया शङ्करपूजनम्। यस्मादैश्वर्यकामेन मोक्षकामेन च नघ कर्तव्यमनियत्नेन शङ्करस्यैव पूजनम्। महापातकयुक्तो वा सर्वपातकैः मुच्यते पातकैः सर्वे प्रदोषे शिवपूजया। हितमेव मयोक्तं ते नाहितं वच्मि सर्वथा। श्रीशिवार्पणमस्तु। चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी। जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी। व्यूहतेजोमयी ब्रह्मा नंदनी हरिसुंदरी। पाशाङ्कुशेक्षुकोदण्डा पद्ममाला लसत्करा। दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगज्वराः। तुष्टुबुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवा ऊचुः जय लक्ष्मी जगन्माता जय लक्ष्मी परात्परे। जय कल्याण निलये जय सर्वकलात्मिके। जय ब्राह्मी महालक्ष्मी
ब्रह्मात्मिके परात्मिके। जय नारायणी शांति, जय श्री ललिते रमे, जय श्री विजय देवी स्वरी श्रीदे जयद्धिदे। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने, नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते। अणोरणोतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी, अतलां ते स्मृतौ पादौ वितलां जानुनि तव। रसातलं कटिस्ते च कुक्षिस्ते पृथिवीमता, हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यां शिरोमतां। दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः शूरा, मरुतस्त्वेतौच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः। क्रीडा ते लोकरचना सखा ते परमेश्वरः, आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे। दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते, शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते। धर्माद्या बाहवस्ते च कालद्याहेतयस्तव, यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव। स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ, प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती। महीरुहास्तेऽङ्गुरुहा प्रभातं वसनं तव, आदोदया धर्मपत्नी ससर्ज निखिला प्रजाः। हृदस्था त्वं व्यापनी लक्ष्मी मोहिनी त्वं तथा परा। इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी, नमस्तस्यै महालक्ष्मी गजमुख्यै नमो नमः। सर्वशक्ति सर्वधात्री महालक्ष्म्यै नमो नमः। या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं, रुद्रं तथा सुराग्राश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः। त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः। यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रै नमो नमः। वाग्विभूते गुरुतन्वै महालक्ष्म्यै नमो नमः। कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः। जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः। पद्मावती रमाहंसी सुगणाज्ञाश्रियै नमः। नमः स्तुता प्रसन्नैव छन्दयामास शब्दरैः। श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयसो धर्मसम्भृताः। विद्या विनय सम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः। पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः। पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति। राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः। भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धि उत्तमां च लभेन्नरः। श्रीलक्ष्म्यार्पणमस्तु। लक्ष्मी प्रोक्तां प्रदोषकाले शिवस्तोत्रम्। श्रीलक्ष्मीरुवाच सायंकाले महादेवः पूजनीयोऽखिलैरपि। कुरु भस्मोद्धूलनादि सर्वपापविनाशकं। बिल्वपत्रादि सम्पाद्य यज देवोत्तमं शिवं। प्रणामानि कुरु प्रीत्या शरणं व्रज शङ्करं। सर्वेष्वपि प्रदोषेषु पूजनीयः सदाशिवः। इदानीं सप्तमी योगे विशेषेणाद्य वर्तते। यः सप्तमी प्रदोषेषु शङ्करं पूजयिष्यति न तस्य नरकावासो दारिद्र्यं च न सर्वथा। प्रदोषकाले भगवान् महादेवः सुराधिपः करोति ताण्डवं देवी
मुपवेश्य शुभासने ताण्डवाभिरतं देवं ग्रहनक्षत्रमौलिनं हृदि ध्यात्वा महादेवं पूजयस्व सुरोत्तमम् अभिषिञ्च महादेवं लिङ्गरूपिणमव्ययम् क्षीरेणाज्येन शुद्धैश्च जलैर्निहारसन्निभैः गृहीत्वा चन्दनैरम्यै शिवलिङ्गं समर्चय एतैर्नवैर्बिल्वपत्रैरभ्यर्चय महेश्वरं धूपदीपादिकं दत्त्वा नैवेद्यं च समर्पय प्रणामानि कुरु प्रीत्या शैवं पञ्चाक्षरं जप कुरु नित्यं महादेव प्रीत्यर्थं करताडनैः प्रीणस्व महादेवं शरणं याहि शङ्करं शिवपूजार्थमालस्यं यः करिष्यति मूढधिः स्वविहाय क्षीरमन्नं विषं पिबति सर्वथा यदि त्यक्षसि साह्यान्ने महादेवस्य पूजनं तदा त्वया मयाप्यद्य दुःखं प्राप्तन संशयः पत्रैर्जलैर्वा मन्त्रैर्वा पूजितः परमेश्वरः तुष्टो भवति गौरीशस्तमेवार्चय शङ्करं धत्तूरकुसुमेनापि पूजितः शङ्करः स्वयं ददाति परमं स्थानं योगिनामपि दुर्लभं तस्मादुत्थाय यत्नेन पूजयस्व सदा शिवं सम्पूज्य सायं विश्वेशं निष्पापो भव सत्वरं सायंकाले महादेवं यो नार्चयति शङ्करं स एव सर्वपापानामाश्रयो भवति ध्रुवं सायं त्यक्त्वा शङ्करस्य देवदेवस्य पूजनं यस्तिष्ठात्यपरं बोधि मग्नौ सौ नात्र संशयः ऐश्वर्यं तु मया प्राप्तं शङ्करस्यैव पूजया तादृशनेन कथं त्याज्यं त्वया शङ्करपूजनं यस्मादैश्वर्यकामेन मोक्षकामेन च नघ कर्तव्यमनियत्नेन शङ्करस्यैव पूजनं महापातकयुक्तो वा सर्वपातकैः मुच्यते पातकैः सर्वे प्रदोषे शिवपूजया हितमेव मयोक्तं ते नाहितं वच्मि सर्वथा श्रीशिवार्पणमस्तु चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मा नंदनी हरिसुंदरी पाशाङ्कुशेक्षुकोदण्डा पद्ममाला लसत्करा दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगज्वराः तुष्टुबुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां श्रीदेवा ऊचुः जय लक्ष्मी जगन्माता जय लक्ष्मी परात्परे जय कल्याण निलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके जय नारायणी शांते जय श्री ललिते रमे जय श्री विजय देवी स्वरी श्रीदे जयद्धिदे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते अणोरणोतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलां ते स्मृतौ पादौ वितलां जानुनि तव रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यां शिरोमतां दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः शूरा मरुतस्त्वेतौच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः क्रीडाते लोकरचना सखाते परमेश्वरः आहारास्ते सदानन्दो
वासस्ते हृदयोहरे दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते धर्माद्या बाहवस्ते च कालद्याहितयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती महीरुहास्तेऽङ्गुरुहा प्रभातं वसनं तव आदोदया धर्मपत्नी ससर्ज निखिला प्रजाः हृदस्था त्वं व्यापनी लक्ष्मी मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्मी गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ति सर्वधात्री महालक्ष्मी नमो नमः या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्राश्च तस्यै लक्ष्मी नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्मी नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमातन्वे नमो नमः पद्मावती रमाहंसी सुगणाज्ञाश्रियै नमः नमः स्तुता प्रसन्नैव छन्दयामास शब्दरैः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयसो धर्मसंभृताः विद्या विनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धि उत्तमां च लभेन्नरः श्रीलक्ष्म्यार्पणमस्तु। लक्ष्मी प्रोक्तं प्रदोषकाले शिवस्तोत्रं श्रीलक्ष्मीरुवाच सायंकाले महादेवः पूजनीयोऽखिलैरपि कुरु भस्मोद्धूलनादि सर्वपापविनाशकं बिल्वपत्रादि सम्पाद्य यजदेवोत्तमं शिवं प्रणामानि कुरु प्रीत्या शरणं व्रज शङ्करं सर्वेष्वपि प्रदोषेषु पूजनीयः सदाशिवः। इदानीं सप्तमी योगे विशेषेणाद्य वर्तते यः सप्तमी प्रदोषेषु शङ्करं पूजयस्यति न तस्य नरकावासो दारिद्र्यं च न सर्वथा। प्रदोषकाले भगवान् महादेवः सुराधिपः करोति ताण्डवं देवी मुपवेश्य शुभासने ताण्डवाभिरतं देवं ग्रहनक्षत्रमौलिनं हृदि ध्यात्वा महादेवं पूजयस्व सुरोत्तमम् अभिषिञ्च महादेवं लिङ्गरूपिणमव्ययम् क्षीरेणाज्येन शुद्धैश्च जलैर्निहारसन्निभैः गृहीत्वा चन्दनैरम्यै शिवलिङ्गं समर्चय एतैर्नवैर्बिल्लपत्रे रभ्यर्चय महेश्वरं धूपदीपादिकं दत्त्वा नैवेद्यं च समर्पय प्रणामानि कुरु प्रीत्या शैवं पञ्चाक्षरं जप कुरु नित्यं महादेव प्रीत्यर्थं करताडनैः प्रीणस्व महादेवं शरणं याहि शङ्करं शिवपूजार्थमालस्यं यः करिष्यति मूढधिः स्वविहाय क्षीरमन्नं विषं पिबति सर्वथा
यदि त्यक्षसि साह्यान्ने महादेवस्य पूजनं तदा त्वया मयाप्यद्य दुःखं प्राप्त न संशयः। पत्रैर्जलैर्वा मन्त्रैर्वा पूजितः परमेश्वरः तुष्टो भवति गौरीशस्तमेवार्चये शङ्करं। धतूरकुसुमेनापि पूजितः शङ्करः स्वयं ददाति परमं स्थानं योगिनामपि दुर्लभं। तस्मादुत्थायत्नेन पूजयस्व सदा शिवं सम्पूज्य सायं विश्वेशं निष्पापो भव सत्वरं। सायंकाले महादेवं यो नार्चयति शङ्करं स एव सर्वपापानामाश्रयो भवति ध्रुवं। सायं त्यक्त्वा शङ्करस्य देवदेवस्य पूजनं यस्तिष्ठात्यपरं बोधि मग्नौ सौ नात्र संशयः। ऐश्वर्यं तु मया प्राप्तं शङ्करस्यैव पूजया तादृशनेन कथं त्याज्यं त्वया शङ्करपूजनं। यस्मादैश्वर्यकामेन मोक्षकामेन च नघ कर्तव्यमनियत्नेन शङ्करस्यैव पूजनं। महापातकयुक्तो वा सर्वपातकैः मुच्यते पातकैः सर्वै प्रदोषे शिवपूजया। हितमेव मयोक्तं ते नाहितं वच्मि सर्वथा। श्रीशिवार्पणमस्तु। चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी। व्यूहतेजोमयी ब्रह्मा नंदनी हरिसुंदरी। पाशाङ्कुशेक्षुकोदण्ड पद्ममालालसत्करा। दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगज्वराः। तुष्टुबुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवा ऊचुः जय लक्ष्मी जगन्माता जय लक्ष्मी परात्परे जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके जय नारायणी शांते जय श्री ललिते रमे जय श्री विजये देवी स्वरी श्रीदे जयद्धिदे। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते। अणोरणोतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी। अतलां ते स्मृतौ पादौ वितलां जानुनि तव। रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता। हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यां शिरोमतां। दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः शुरा। मरुतस्त्वेतौच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः। क्रीडाते लोकरचना सखाते परमेश्वरः। आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे। दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते। शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते। धर्माद्या बाहवस्ते च कालद्याहितयस्तव। यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव। स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ। प्राणायामस्तव श्वासो रसनाते सरस्वती। महीरुहास्तेऽङ्गुरुहा प्रभातं वसनं तव। आदोदया धर्मपत्नी ससर्ज निखिला प्रजाः। हृदस्था त्वं व्यापनी लक्ष्मी मोहिनी त्वं तथा परा। इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी। नमस्तस्यै महालक्ष्मी गजमुख्यै नमो नमः। सर्वशक्ति सर्वधात्री
महालक्ष्मी नमो नमः। या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्राश्च तस्यै लक्ष्मी नमो नमः। त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै नमो नमः। यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः। वाग्विभूति गुरुतन्वे महालक्ष्मी नमो नमः। कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः। जया ललिता पांचाली रमातन्वे नमो नमः। पद्मावती रमाहंसी सुगणाज्ञाश्रियै नमः। नमः स्तुता प्रसन्नैव छन्दयामाश शब्दरैः। श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयसो धर्मसम्भृताः। विद्या विनय सम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः। पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः। पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति। राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः। भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धि उत्तमां च लभेन्नरः। श्रीलक्ष्म्यार्पणमस्तु। लक्ष्मी प्रोक्तां प्रदोषकाले शिवस्तोत्रम्। श्रीलक्ष्मीरुवाच सायंकाले महादेवः पूजनीयोऽखिलैरपि। कुरु भस्मोद्धूलनादि सर्वपापविनाशकं। बिल्वपत्रादि सम्पाद्य यज देवोत्तमं शिवं। प्रणामानि कुरु प्रीत्या शरणं व्रज शङ्करं। सर्वेष्वपि प्रदोषेषु पूजनीयः सदा शिवः। इदानीं सप्तमी योगे विशेषेणाद्य वर्तते। यः सप्तमी प्रदोषेषु शङ्करं पूजयस्यति न तस्य नरकावासो दारिद्र्यं च न सर्वथा। प्रदोषकाले भगवान् महादेवः सुराधिपः करोति ताण्डवं देवी मुपवेश्य शुभासने। ताण्डवाभिरतं देवं ग्रहनक्षत्रमौलिनं। हृदि ध्यात्वा महादेवं पूजयस्व सुरोत्तमम्। अभिषिञ्च महादेवं लिङ्गरूपिणमव्ययम्। क्षीरेणाज्येन शुद्धैश्च जलैर्निहारसन्निभैः गृहीत्वा चन्दनैरम्ये शिवलिङ्गं समर्चय। एतैर्नवैर्बिल्वपत्रैरभ्यर्चय महेश्वरं। धूपदीपादिकं दत्त्वा नैवेद्यं च समर्पय। प्रणामानि कुरु प्रीत्या शैवं पञ्चाक्षरं जप। कुरु नित्यं महादेव प्रीत्यर्थं करताडनैः। प्रीणस्व महादेवं शरणं याहि शङ्करं। शिवपूजार्थमालस्यं यः करिष्यति मूढधिः। स्वविहाय क्षीरमन्नं विषं पिबति सर्वथा। यदि त्यक्षसि साह्यान्ने महादेवस्य पूजनं तदा त्वया मयाप्यद्य दुःखं प्राप्त न संशयः। पत्रैर्जलैर्वा मन्त्रैर्वा पूजितः परमेश्वरः। तुष्टो भवति गौरीशस्तमेवार्चय शङ्करं। धतूरकुसुमेनापि पूजितः शङ्करः स्वयं। ददाति परमं स्थानं योगिनामपि दुर्लभं। तस्मादुत्थाय यत्नेन पूजयस्व सदा शिवं। सम्पूज्य सायं विश्वेशं निष्पापो भव सत्वरं। सायंकाले महादेवं यो नार्चयति शङ्करं स एव सर्वपापानामाश्रयो भवति ध्रुवं। सायं त्यक्त्वा शङ्करस्य देवदेवस्य पूजनं। यस्तिष्ठात्यपदं बोधि मग्नौ सौ नात्र संशयः।
ऐश्वर्यं तु मया प्राप्तं शङ्करस्यैव पूजया तादृशनेन कथं त्याज्यं त्वया शङ्करपूजनम् यस्मादैश्वर्यकामेन मोक्षकामेन च नघ कर्तव्यमनियत्नेन शङ्करस्यैव पूजनम् महापातकयुक्तो वा सर्वपातकैः मुच्यते पातकैः सर्वे प्रदोषे शिवपूजया हितमेव मयोक्तं ते नाहितं वच्मि सर्वथा। श्रीशिवार्पणमस्तु। चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मा नंदनी हरिसुंदरी पाशांकुशेक्षुकोदंडा पद्ममाला लसत्करा दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगज्वराः तुष्टुबुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवा ऊचुः जय लक्ष्मी जगन्माता जय लक्ष्मी परात्परे जय कल्याण निलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके जय नारायणी शांते जय श्री ललिते रमे जय श्री विजय देवी स्वरी श्रीदे जयद्धिदे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते अणोरणोतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलां ते स्मृतौ पादौ वितलां जानुनि तव रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यां शिरोमतां दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः शूरा मरुतस्त्वेतौच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः क्रीडाते लोकरचना सखाते परमेश्वरः आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते धर्माद्या बाहवस्ते च कालद्याहितयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तव श्वासो रसनाते सरस्वती महीरुहास्तेऽङ्गुरुहा प्रभातं वसनं तव आदोदया धर्मपत्नी ससर्ज निखिला प्रजाः हृदस्था त्वं व्यापनी लक्ष्मी मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्मी गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ति सर्वधात्री महालक्ष्मी नमो नमः या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्राश्च तस्यै लक्ष्मी नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्मी नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पांचाली रमा तन्वे नमो नमः पद्मावती रमाहंसी सुगणाज्ञाश्रियै नमः नमः स्तुता प्रसन्नैव छन्दयामास शब्दरैः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयसो धर्मसंभृताः
विद्या विनय संपन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्र मित्र कलत्राढ्या भविष्यन्ति सुसंपदः पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धि उत्तमां च लभेन्नरः श्रीलक्ष्म्यार्पणमस्तु। लक्ष्मी प्रोक्तां प्रदोषकाले शिवस्तोत्रम् श्रीलक्ष्मीरुवाच सायंकाले महादेवः पूजनीयोऽखिलैरपि कुरु भस्मोद्धूलनादि सर्वपापविनाशकं बिल्वपत्रादि सम्पाद्य यज देवोत्तमं शिवं प्रणामानि कुरु प्रीत्या शरणं व्रज शङ्करं सर्वेष्वपि प्रदोषेषु पूजनीयः सदाशिवः इदानीं सप्तमी योगे विशेषेणाद्य वर्तते यः सप्तमी प्रदोषेषु शङ्करं पूजयस्यति न तस्य नरकावासो दारिद्र्यं च न सर्वथा प्रदोषकाले भगवान् महादेवः सुराधिपः करोति ताण्डवं देवी मुपवेश्य शुभासने ताण्डवाभिरतं देवं ग्रहनक्षत्रमौलिनं हृदि ध्यात्वा महादेवं पूजयस्व सुरोत्तमम् अभिषिञ्च महादेवं लिङ्गरूपिणमव्ययम् क्षीरेणाज्येन शुद्धैश्च जलैर्निहारसन्निभैः गृहीत्वा चन्दनैरम्यै शिवलिङ्गं समर्चय एतैर्नवैर्बिल्वपत्रैरभ्यर्चय महेश्वरं धूपदीपादिकं दत्त्वा नैवेद्यं च समर्पय प्रणामानि कुरु प्रीत्या शैवं पञ्चाक्षरं जप कुरु नित्यं महादेव प्रीत्यर्थं करताडनैः प्रीणस्व महादेवं शरणं याहि शङ्करं शिवपूजार्थमालस्यं यः करिष्यति मूढधिः स्वविहाय क्षीरमन्नं विषं पिबति सर्वथा यदि तक्षसि साह्यान्ने महादेवस्य पूजनं तदा त्वया मयाप्यद्य दुःखं प्राप्त न संशयः पत्रैर्जलैर्वा मन्त्रैर्वा पूजितः परमेश्वरः तुष्टो भवति गौरीशस्तमेवार्चय शङ्करं धत्तूरकुसुमेनापि पूजितः शङ्करः स्वयं ददाति परमं स्थानं योगिनामपि दुर्लभं तस्मादुत्थायत्नेन पूजयस्व सदाशिवं सम्पूज्य सायं विश्वेशं निष्पापो भव सत्वरं सायंकाले महादेवं यो नार्चयति शङ्करं स एव सर्वपापानामाश्रयो भवति ध्रुवं सायं त्यक्त्वा शङ्करस्य देवदेवस्य पूजनं यस्तिष्ठात्यपदं बोधि मग्नौ सौ नात्र संशयः ऐश्वर्यं तु मया प्राप्तं शङ्करस्यैव पूजया तादृशनेन कथं त्याज्यं त्वया शङ्करपूजनं यस्मादैश्वर्यकामेन मोक्षकामेन च नघ कर्तव्यमनियत्नेन शङ्करस्यैव पूजनं महापातकयुक्तो वा सर्वपातकैः मुच्यते पातकैः सर्वै प्रदोषे शिवपूजया हितमेव मयोक्तं ते नाहितं वच्मि सर्वथा। श्रीशिवार्पणमस्तु। चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मा नंदनी हरिसुंदरी पाशांकुशेक्षुकोदंड पद्ममाला लसत्करा
दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगज्वराः तुष्टुबुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवा ऊचुः जय लक्ष्मी जगन्माता जय लक्ष्मी परात्परे जय कल्याण निलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके जय नारायणी शांते जय श्री ललिते रमे जय श्री विजये देवी स्वरी श्रीदे जयद्धिदे। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते अणोरणोतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलां ते स्मृतौ पादौ वितलां जानुनि तव रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यां शिरोमतां दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णा भुजः शूरा मरुतस्त्वेतौच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः क्रीडा ते लोकरचना सखा ते परमेश्वरः आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते धर्माद्या बाहवस्ते च कालद्याहेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती महीरुहास्तेऽङ्गुरुहा प्रभातं वसनं तव आदोदया धर्मपत्नी ससर्ज निखिला प्रजाः हृदस्था त्वं व्यापनी लक्ष्मी मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्मी गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ति सर्वधात्री महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्राश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्म्यै नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमातन्वे नमो नमः पद्मावती रमाहंसी सुगणाज्ञाश्रियै नमः नमः स्तुता प्रसन्नैव छन्दयामास शब्दरैः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयसो धर्मसंभृताः विद्या विनय संपन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धि उत्तमां च लभेन्नरः श्रीलक्ष्म्यार्पणमस्तु। लक्ष्मी प्रोक्तां प्रदोषकाले शिवस्तोत्रम् श्रीलक्ष्मीरुवाच सायंकाले महादेवः पूजनीयोऽखिलैरपि कुरु भस्मोद्धूलनादि सर्वपापविनाशकं बिल्वपत्रादि सम्पाद्य यज देवोत्तमं शिवं प्रणामानि कुरु प्रीत्या शरणं व्रज शङ्करं सर्वेष्वपि प्रदोषेषु
पूजनीयः सदाशिवः। इदानीं सप्तमी योगे विशेषेणाद्य वर्तते। यः सप्तमी प्रदोषेषु शङ्करं पूजयस्यति न तस्य नरकावासो दारिद्र्यं च न सर्वथा। प्रदोषकाले भगवान् महादेवः सुराधिपः करोति ताण्डवं देवी मुपवेश्य शुभासने। ताण्डवाभिरतं देवं ग्रहनक्षत्रमौलिनं हृदि ध्यात्वा महादेवं पूजयस्व सुरोत्तमम्। अभिषिञ्च महादेवं लिङ्गरूपिणमव्ययम् क्षीरेणाज्येन शुद्धैश्च जलैर्निहारसन्निभैः गृहीत्वा चन्दनैरम्ये शिवलिङ्गं समर्चय। एतैर्नवैर्बिल्वपत्रैरभ्यर्चय महेश्वरं धूपदीपादिकं दत्त्वा नैवेद्यं च समर्पय। प्रणामानि कुरु प्रीत्या शैवं पञ्चाक्षरं जप। कुरु नित्यं महादेव प्रीत्यर्थं करताडनैः। प्रीणस्व महादेवं शरणं याहि शङ्करं। शिवपूजार्थमालस्यं यः करिष्यति मूढधिः स्वविहाय क्षीरमन्नं विषं पिबति सर्वथा। यदि तक्षसि साह्यान्ने महादेवस्य पूजनं तदा त्वया मयाप्यद्य दुःखं प्राप्त न संशयः। पत्रैर्जलैर्वा मन्त्रैर्वा पूजितः परमेश्वरः तुष्टो भवति गौरीशस्तमेवार्चय शङ्करं। धतूरकुसुमेनापि पूजितः शङ्करः स्वयं ददाति परमं स्थानं योगिनामपि दुर्लभं। तस्मादुत्थाय यत्नेन पूजयस्व सदाशिवं। सम्पूज्य सायं विश्वेशं निष्पापो भव सत्वरं। सायंकाले महादेवं यो नार्चयति शङ्करं स एव सर्वपापानामाश्रयो भवति ध्रुवं। सायं त्यक्त्वा शङ्करस्य देवदेवस्य पूजनं। यस्तिष्ठात्यपदं बोधि मग्नौ सौ नात्र संशयः। ऐश्वर्यं तु मया प्राप्तं शङ्करस्यैव पूजया। तादृशनेन कथं त्याज्यं त्वया शङ्करपूजनं। यस्मादैश्वर्यकामेन मोक्षकामेन च नघ कर्तव्यमनियत्नेन शङ्करस्यैव पूजनं। महापातकयुक्तो वा सर्वपातकैः मुच्यते पातकैः सर्वे प्रदोषे शिवपूजया। हितमेव मयोक्तं ते नाहितं वच्मि सर्वथा। श्रीशिवार्पणमस्तु।